पाकिस्तान में आप यूं समझ लें कि एक फेवरेबल माहौल है इन लोगों के लिए। सऊदी अरबिया में इस तरह का कोई ग्रुप बाहर निकलेगा तो दूसरे दिन आप देख लेंगे कि वो किन किन जेलों में जो है हमेशा के लिए चक्की पीस रहे हों, जबकि इन लोगों ने पाकिस्तान को पूरी दुनिया में नंगा करके रख दिया। आपका वजीर दाखिला रिपीटेडली कहता है कि मैं जी हमेशा कहता हूं कि मजहबी लोगों से जो है वो तो आज के इस वीडियो में पाकिस्तान मीडिया खुद ये कबूल कर रहा है कि पाकिस्तान की जो पब्लिक है वो पूरी दुनिया में सबसे ज्यादा जिहादी है। पाकिस्तान की जो पब्लिक है वो पूरी दुनिया में सबसे ज्यादा कट्टर सोच रखती है, और इस बात का सबूत मिलता है हमको फ्रांस के उदाहरण से। अब जैसा कि हम जानते हैं कि पूरी दुनिया में 50 से भी ज्यादा मुस्लिम देश है, पर पूरी दुनिया में सिर्फ पाकिस्तान की पब्लिक ही है जिसने फ्रांस के खिलाफ इस्लाम को लेकर बहुत ज्यादा प्रदर्शन किए और न जाने कितनी सारी हिंसा की। दोस्तों, ये बात किसी को भी बताने की जरूरत नहीं है कि पाकिस्तान एक भिखमंगा देश है। पाकिस्तान की इकोनॉमी बुरी तरह से टूट रही है और पाकिस्तान को यूरोप के साथ बिजनेस की बहुत ही ज्यादा जरूरत है। जिसके बावजूद भी पाकिस्तान के लोग, खास करके टीएलपी की भीड़ और न जाने कई सारे लोग फ्रांस के एम्बेसडर को वहां से निकालना चाहते हैं। दोस्तों, अगर फ्रांस का एम्बेसडर वहां से निकल जाता है तो इसका मतलब ये होगा कि पाकिस्तान का फ्रांस के साथ और उसकी वजह से पूरे यूरोप के साथ रिश्ता कट जाएगा। पर फिर भी पाकिस्तान का एक बहुत बड़ा तबका है जो ऐसा चाह रहा है। अब गौर करने वाली बात यह है कि पूरी दुनिया में 50 से भी ज्यादा मुस्लिम देश है, पर किसी भी मुस्लिम देश को फ्रांस से इतनी आपत्ति नहीं है जितनी सिर्फ और सिर्फ पाकिस्तान को ही है। इसी बात को लेकर पाकिस्तान मीडिया अपने ही लोगों को बता रहा है कि वो कितने जाहिल है। इस बात को लेकर पाकिस्तान मीडिया में और भी क्या चर्चा हो रही है वो देखने के लिए शुरू करते हैं इस वीडियो का अगला भाग। इस तरह की जो सोच है, इस तरह का जो नजरिया है, ये बाकी 57 ममालिक में क्यों नहीं मिलता? वहां पे भी इस तरह के निजाम मौजूद हैं, जमहूरियत है। चलो बहुत सारे मुल्कों में तो नहीं है, लेकिन सब मुल्कों में तो नहीं, लेकिन बहुत सारे मुल्कों में है। वहां पे इस तरह की सोच और इतनी ये जो इंटेलेक्चुअल पस्ती है या जो सोच का इतना फुकदान है, वो बाकी मुस्लिम ममालिक में नहीं मिलता। क्या आप समझते हैं कि इस तरह की सोच को जानबूझ के परवान दिया गया है, इनको क्राफ्ट किया जाता है, या क्या आप समझते हैं कि हमारे मुआशरे में इस तरह की पस्ती पाई जाती है, या इस तरह के माइंडसेट के लोग ऑलरेडी मौजूद हैं, बस उन्हें बस शेप दी जाती है? देखें जी, दोनों बातें हैं। पहली बात यह है कि इस तरह के लोग मौजूद हैं और मिसगाइडेड हैं, और उसकी वजह जो है वो अरबी ज़ुबान से हमारी अदम वाकफियत है। मोस्ट ऑफ द अदर कंट्रीज जो हैं वो अरबी स्पीकिंग लोग हैं, तो उनको पता है कुरान और हदीस में क्या लिखा है, कोई क्लैरिक क्या कह रहा है, इसका क्या मतलब है, और वो उनके अपने भी कुछ सोचने के कोई मेरिट्स हैं। और हमारे यहाँ जिस मौलाना साहब को जो मर्जी है किसी कुरान की आयत का या हदीस शरीफ का जो तर्जमा और तशरीह बना के वो पेश करते हैं, सरेआम करते हैं, लाउड स्पीकर पे करते हैं, और उनसे कोई तारज, किसी किस्म का एतराज, कोई बात जो है वो होती नहीं। और ये सिलसिला कोई एक दिन का नहीं है, ये तो 70 साल से जारी है। और बुनियादी तौर पे एक्चुअली ये जो क्लैरिकिज्म है, इसकी बाकायदा गवर्नमेंट की पॉलिसी रही कि इनसे मत छेड़ो। यानी ये ऐसी मुकद्दस किस्म की कोई मखलूक है कि ये जो मर्जी है कहती रहे। इवन इन क्राइसिस के दौर में, जबकि इन लोगों ने पाकिस्तान को पूरी दुनिया में नंगा करके रख दिया, आपका वजीर दाखिला रिपीटेडली कहता है कि मैं जी हमेशा कहता हूं कि मजहबी लोगों से जो है वो तसादम से बचें। भाई, मजहबी लोग जो हैं वो अगर फाशिज्म का रास्ता इख्तियार कर लें, बंदूक उठा लें, आपकी जो है वो लॉ इन्फोर्समेंट एजेंसीज पे हमले करें, आपके फौजियों को या सिपाहियों को शहीद करें, तो आप कहें जी हम कहते हैं इनसे तसादम ना करें, तो इसका मतलब है इसके पीछे क्या है? इसके पीछे आपका खौफ है। और ये मजहब के नाम पे इन्होंने एक प्रिविलेज पोजीशन जो है वो क्रिएट की हुई है। तो इसका एक पहलू ये है कि जहालत की कोई लिमिट नहीं है, उसके रास्ते में कोई बैरियर नहीं है, कोई लिमिटेशंस नहीं है, जिसकी वजह से एक बेताशा जो है, आप समझ लें कि बाकायदा जिस तरह के एक 24 आवर फैक्ट्री लगी होती है, इस तरह हमारे यहाँ इस्लामिक फंडामेंटलिज्म और शिद्दत पसंदी जो है वो प्रोड्यूस और रिप्रोड्यूस हो रही है। और दूसरे नंबर पे स्टेट की पॉलिसी ये है कि देखें, टीएलपी कोई वाहिद फिनोमिनन नहीं है। पाकिस्तान में एक मोहताद अंदाजे के मुताबिक इस वक्त भी 150 के करीब ये ऐसे ग्रुप्स मौजूद हैं जो बाज़ाहिर काले दम भी हैं, नापसंदीदा भी हैं, या वो किसी तरीके से खुद ही अंडरग्राउंड हैं या मुख्तलिफ हवालों से, लेकिन उन सब का ताल्लुक कहीं से आप देखें तो वो इसी तरह की शिद्दत पसंदी के नज़रियात रखते हैं, ख्वाह वो एक दूसरे फ़िरकों के ख़िलाफ़ रखते हों या आम मेंबर ऑफ पब्लिक के ख़िलाफ़ रखते हों, या पाकिस्तान के जो सेकुलर
روادار اور عام لوگ ہیں ان کے خلاف رکھتے ہوں یا حکومت کے خلاف رکھتے ہوں. تو یہ صرف پاکستان اسپیسیفک سچویشن ہے، اس لیے کہ اسٹیٹ کی پالیسی یہ رہی ہے. اور یہ محض کوئی الزام نہیں ہے کہ پاکستان اس طرح کے جو آؤٹ فٹس ہیں ان کو اپنا ایسٹ سمجھتا ہے. پاکستان نے جو ہے آخر دم تک یہ لڑائی لڑی ہے کہ جی ہاں یہ ہمارے ایسٹس ہیں اور ہم ان کو تحفظ دیں گے، یہاں تک کہ نوبت جو ہے FATF تک پہنچی. اور جب وہ بالکل مجبور ہو گئے تو انتہائی بے دلی سے اور بالکل ہی جناب اس سے انہوں نے ان کے خلاف چھوٹے موٹے ایکشن لیے جو ابھی تک ادھورے ہیں. اور آپ کو نظر آیا ہوگا FATF کی لاسٹ رپورٹ میں کہ انہوں نے یہی کہا ہے کہ جہاں تک ان کا پروسیکیوشن کا تعلق ہے یا ان کو کورٹ عدالتی کارروائیوں اور پروسیڈنگ کا تعلق ہے، اس کو ہم ماننے کے لیے تیار نہیں ہیں. اور اس کی وجہ یہ ہے کہ آج بھی آپ کی اسٹیٹ کے اندر ایک بہت بڑی تعداد وچ انکلوڈز یور وزیر داخلہ، چونکہ جب وہ یہ سٹیٹمنٹ دے سکتا ہے سر عام کہ جب ایک گروپ اس طرح کی وائلنس میں، تشدد میں اور ایک طرح کی دہشت گردی میں انوالو ہے تو وہ کہہ سکتا ہے ان سے ہم نے پنگا نہیں لینا. تو اس کا مطلب ہے ان کو آپ نے خصوصی پریویلیجڈ قسم کی پوزیشن جو ہے وہ دے رکھی ہے. اس کے نتیجے میں پاکستان میں آپ یوں سمجھ لیں کہ ایک فیوریبل ماحول ہے ان لوگوں کے لیے. سعودی عربیہ میں اس طرح کا کوئی گروپ باہر نکلے گا تو دوسرے دن آپ دیکھ لیں گے کہ وہ کن کن جیلوں میں جو ہے ہمیشہ کے لیے چکی پیس رہے ہوں گے. یہی بات ایران میں، دوسرے ملکوں میں جہاں خود ایون شدت پسندوں کی حکومتیں ہیں، وہ بھی شدت پسندوں کو اس طریقے سے اجازت نہیں دیتے کہ وہ سر عام جو ہے وہ سوسائٹی کو یا ملک کو یرغمال بنا کے فارن پالیسی ڈکٹیٹ کرنا شروع ہو جائیں. کین یو امیجن کہ آپ کا ایک اس طرح کا گروپ نکل کے راتوں رات آپ کو بتانا شروع ہو جائے کہ ہم نے یورپین یونین سے کوئی لین دین نہیں رکھنا. آپ کو اندازہ ہے کہ آپ کس قدر اپنے لیے جو ہے گڑھا کھود رہے ہیں. ظاہر ہے ان کو اندازہ نہیں ہے، یا ان کی تھنکنگ ایسی ان ریئل ہے اور خیالاتی ہے اور خیالات پہ مبنی ہے کہ وہ سمجھتے ہیں کہ یہ کوئی بات ہی نہیں ہے یورپین یونین کو نکال دینا. فرانس کو نکال دینے کا ممکن ہے ان کو یہ مطلب نہ آتا ہو کہ اس کا مطلب یورپین یونین ہے. اور یورپین یونین کو نکال دینے کا کیا مطلب ہے؟ اس انٹرنیشنل دنیا میں 2-3 ہی جو اکنامک اور پولیٹیکل فورسز دنیا میں اس وقت چل رہی ہیں، اس میں یورپین یونین بھی ایک فورس ہے. تو اس کو بھی آپ نکال دیں گے. پہلے آپ کی حالت یہ ہے کہ آپ کو شادی کی تقریب میں بھی جانا پڑے تو کشکول ساتھ ہوتا ہے. تو دوسری طرف سے آپ بڑی بڑی جو ہے منڈیوں کو بند کرنے کی بات کرتے ہیں، یا جہاں پہ آپ کے کوئی 10-20 ہزار مزدوروں کا روزگار انحصار کرتا ہے اس کو ختم کرنے کی بات کرتے ہیں. تو یہ آج بیرسٹر صاحب ہمارے وزیر اعظم ایک علماء کے وفد سے ملے تو ان کے ترلے کر رہے تھے، دیکھیں جناب $10 ارب کی ہماری مارکیٹ ہے یورپین یونین، اگر ہم فرانس سے تعلقات خراب کریں تو وہ ہماری مارکیٹ چلی جائے گی، ہمارے یہاں پہ بھوک ہوگا، بے روزگاری ہوگی، فیکٹریاں بند ہو جائیں گی. تو ایک طرف یہ بات ہے، دوسری طرف ہمارا جو انٹیریئر منسٹر صاحب ہیں شیخ رشید صاحب، وہ کہہ رہے ہیں وہ یہ سارے سمجھتے ہیں شاید یہ جو مغرب ہے نا یہ یورپ یہ بیوقوف لوگ ہیں. وہ کہہ رہے تھے کہ وہ دیکھو تم کیوں کہتے ہو فرانس کا سفیر چلا جائے، اور بھائی فرانس کا سفیر تو ویسے ہی گھبرا کے چلا گیا، یہ اس کے لفظ ہیں. وہ اتنے جھوٹ بولتے ہیں، کہتے ہیں کہ شیخ رشید صاحب کہ فرانس کا سفیر تو گھبرا کے چلا گیا ہے. بھائی اس کی بھی امپلیکیشنز ہوتی ہیں کہ آپ کے ان کے ڈپلومیٹک ریلیشنز ہیں، آپ نے ڈاؤن گریڈ کیے ہیں ریلیشن. آپ ان کے سفیر کا ٹینیور ختم ہو کے میرا خیال ہے چلا گیا، جو مجھے نالج ہے اس کا، اور وہ چلا گیا، اور ابھی آپ ان کے نیکسٹ سفیر کو لے نہیں رہے، آپ اس کو چارج ڈی افیئر میں لے کے آ گئے ہیں، ڈاؤن گریڈ کیے ہیں.